वाली हूँ, तीजा पूरा पूरा मना डालेन। और ओकर बाद आज जात हन शॉपिंग, शॉपिंग भी करना जरूरी है। तो हम दोनों बहिनी जा रहे हन कपड़ा ले बर, है ना। तो चलो चलथन अउ देखथन का का कपड़ा हमर मन के लेवा गे, हमर तिजहारी मन के लइका मन बर बस देखे जात हन। तो चलो। तो संगवारी हो, शॉपिंग वगैरह फुल हो चुके हे और यहाँ पे देख सकते हो आप मन हा, शॉपिंग होए के बाद नायरा मन हा घर जाए के लिए रेडी होवत हावे, काबर कि अब तीजा पोरा तो मना डरेन संगवारी हो, एक दिन अउ एक्स्ट्रा हो गे। तो चलो अब घर जाना जरूरी है, काबर कि पेपर वेपर घलक चलत हावे, तो जरूरी है स्कूल पढ़े जाथे तहन तो जल्दी जल्दी तीजा सिरा जाथे। अउ एती देखो शिवाय के मस्ती ला, ओहर वीडियो बनत हे त आगू आगू घूमत हावे। तो चलो ए पर जाए के रेडी हो, फुल एंजॉय चलत हे शिवाय के, बहुत तीजा मना के आ चुके हे। तो यहाँ पे प्रतीक्षा हा तीजा के गिफ्ट उपहार देथे, तीजा के मइके के चिन्हा, तीजा के लुगरा कथे नहीं संगवारी हो, त इसने ना प्रतीक्षा ह देवत हे नीलू ला, अउ अपन भांची भांचा मन ला घलक पूजा पाठ करके जोन भी वो देना, मतलब कि अपन तरफ से भेंट देना चाहथे तेला दीस हावे, तिलक विलक करके। ओकर बाद तहन फिर नायरा ला महूँ हर पकड़ाए हों कि नायरा एले खउवा खाबे, अउ शिवाय ला जब मैं घर जाहूँ ना उतना टाइम दूहूँ। तहन ओकर बाद फिर पार्थ ह घलक खड़े रहिस हे, तहन ओकरो तिलक करिस हावे, पार्थ के, नायरा के और ईशु के, तीनों झन के, तीनों अपन भांची भांचा के करिस हे। ओकर बाद तहन फिर एमन ह जाबोच कहिके निकलतेच रहिस हावे, फिर बारिश मतलब इतना होत रहिस संगवारी हो कि का बताऊँ आप, मतलब बहुत ही ज़्यादा होत रहिस हे। अउ बैठ जाओ रे कहत हों त एमन बैठतेच नहीं रहय, बस खड़ेच खड़े तिलक करवा लिस। अउ शिवाय के तो फुल मस्ती चलत। ओकर बाद फिर मोर बारी आगे त मैं केहेंव मैं बैठ के तिलक करहूँ, तहन फिर महूँ ला दीस हावे पूरा श्रृंगार के साथ प्रतीक्षा हा तीजा के मइके के चिन्हा, तीजा के लुगरा संगवारी हो। तहन ए दे नीलू मन के जाए के तैयारी पूरा हो गे। और आवाज़ थोड़ा कम हो गे संगवारी हो, तो वॉइस ओवर करत हावो। और छोटू ह छोड़े बर जाथे, लेकिन बारिश ह ऐसे स्टार्ट होइस हावे कि एमन जात रहिस हे तब भीग जहू ऐसे करके ना, कहतेच हवन। अउ ओकर बाद ऐसी बात करतेच करते में बारिश ह ऐसे चालू हो गे कि पूछो मत कि एमन ना नहा डरतिस। फिर ओकर बाद ना फिर सबो झन बोले हन कि मत जाओ रे, भीग जाहू करके, त फिर एमन वापिस आ गे। त फिर ना अच्छा बारिश होई त फुल हमर मन के हंसी चलत रहिस हावे। तो चलो आप मन आगे कंटिन्यू म्यूजिक के साथ बने रहना वीडियो। लडवन का भोग लगे, संत करे सेवा, एक दंत दयावंत चार भुजा धारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी, मस्तक सिंदूर सोहे मूस की सवारी। जय गणेश, जय गणेश, गणेश देवा। माता जकी पार्वती पिता महादेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। हार चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा। ओखर बाद संगवारी हो प्रतीक्षा मोदक वोदक बनाइस, नीलू मन तो घर चले गे, बारिश रुकिस, फिर हमर मन के आरती चालू हो गे, सबो झन मिलके घर परिवार के मन आरती करत रहेन। अउ महूँ ह घर जाहूँ संगवारी हो, त सोचे कि चलो महूँ हर आज आरती में गणेश जी के शामिल हो जथंव। तो आज हो जथन, ओकर बाद फिर कहाँ संगवारी हो, हम तो अपन घर चले जाबो, है ना, अपन डहन के गणेश जी मन के एंजॉय करबो। तो माँ घर के जाते बिराते अउ गणेश जी के आरती कर लेथन, ऐसे करके आरती ह करे हावन। तो चलो आप मन ह आगे बने रहो। आप मन के घर कोन कोन गणपति महाराज जी विराजमान होए, तेला कमेंट में जरूर से बताना। अउ एकर बाद फिर हमर यहाँ ईशु के पापा आही, फिर हमन मतलब कि गणेश भगवान देखते देखते हुए अपन घर निकल जाएंगे। तो अभी ओहर आए नहीं है, तो चलो बने रहो आप मन आगे वीडियो में कंटिन्यू। भर भर के लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब करहू संगवारी हो तीजा पोरा के तिहार वाला। अउ बाकी वीडियो मन ला भी अगर नहीं देखे हो तो चैनल में जाके जरूर से देखना अउ एंजॉय करना आप मन। तो संगवारी हो, मोर पति देव घलक आगे हमन ला लेगे बर कि कल तो ईशु पार्थ मन के स्कूल हे ना, है ना, तो आज महूँ हर घर जाहूँ। तो चलो खाना पीना खा लेथन। अउ हमन ह सब कोई खाना वाना खाएन, माँ मन तो लेट से खाबो इसे करके ना, ओमन नहीं खाइस हवे, घर के मन थोड़ा लेट से खाबो इसे करके। अउ हमन खाना वाना खा लेन, खाना वाना खा के देखव घर जाए के लिए निकलत हन, त हमर मन से पहली शिवाय ह निकलत हे, वो जान डरथे कोई जाने वाला रथे तहान, त वो समझ चुके कि आज हमन घर जाने वाला हन ऐसे करके। त वो देखा, वो पहली ले ईशु मन के साथ में गेट में निकल गे रहिस हावय, अउ पीछू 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 जावत रहय। अउ ओकर फुल वीडियो बनत रहिथे, तहन वो जान डरथे कि मतलब मोबाइल सामने में हावे अउ कैमरा चालू हे, ऐसे करके तहन ओकर मस्ती ला पूछो ही मत। अउ रोना धोना चलत रहय कि एमन घर जाथे, झोला झांगड़ी मन ह निकल चुके रहिस संगवारी हो, बैग वैग ह, तो समझ गे रहय, वो अपन पापा ला बोलत हे कि चल बाहर में, ऐसे करके। अउ बारिश तो होते रहिस संगवारी हो, ओ दिन इतना बारिश होहे कि पूछो मत, लेकिन शिवाय ह छतरी पकड़ के हमन ला बिदा करे बर आए रहिस हावे। अउ देखा, ओहर कहात हे कि मतलब कि जात हन त देख कइसे हमेशा रोथे शिवाय ह, जब भी जाथन तब भी रोथे संगवारी हो। तो चलो आप मन ह हमर घर पहुंच के मिलथन। संगवारी हो, हमन आगे माँ घर से, मतलब तीजा मान के आ चुके हूँ मैं हर घर। अउ नीलू तो मोर से पहली चले गे। आप मन ब्लॉग में देखे संगवारी हो, ब्लॉग में बहुत लंबा अउ लेट लेट से आप मन ला देखे मिलही। तो चलो ब्लॉग ला एंड कर देथन। अउ आप मन कदे कदे दिन आए हो तेन ला बताना, हमन तो फरहर के दूसरा दिन आए हवन। तो ठीक है संगवारी हो, टाटा बाय बाय, जय जोहार।